नमक कर ले थोड़ा, भूल जे पाछा। हाँ। राम राम बेबे, यूट्यूब आली बाहणां ने सारियां ने, काकी ताई, भाई भतीजा ने सारियां ने राम राम बेबे। म्हारी एकादशी की कहाणी सुनावांगे बेबे। सुनियो बेबे। हाँ, एकादशी बेबे के के रंग ल्याई। और बेबे जो कोई मन तै करे, सब तै रंग ल्यावे। हाँ, सारे पूरे काम करे, कोई मन तै करे है तो। अर एकादशी का तो व्रत एक इसा है बेबे, सब तै पवित्र मान्या गया है। उत्तम व्रत सै बेबे, हाँ। एकादशी का। बेबे, बेबे, एक ब्राह्मण की छोरी थी। हाँ। अर वा घणी बड़ी, 7-8 एक साल की थी। हाँ। तो बेबे वा बरती रहा करदी एकादशी की। हाँ। बरती रहा करदी। तो बेबे एक दिन रात नै ग्यारस माता आई। हाँ। चूरमे का तो पिंडा ले री। हाँ। अर सोने का टका ले री। हाँ। अर ले बेटी खा ले। हाँ। न्यू बोली, ना, मैं तो ग्यारस की बरती हूँ, मैं तो मेरा व्रत कोनी तोड़ूं। हाँ। बोले, ना खा ले बेटी, बाळक सै तू, भूखी मरै। बोली, ना, हाँ। मैं कोनी खाऊं, मैं तो ग्यारस की बरती हूँ, ले जा, मन्ने कुछ नहीं चाहिए तेरा। हाँ। वा लेगी बेबे, हाँ। लेगी तो उसकी माँ न्यू बोली, हाँ, या कौन थी? हाँ। बोला, माँ, या ग्यारस माता थी, मेरी खातिर चूरमा ले आई थी, हाँ। अर सोने का टका ले रही थी, अर भी धन ले रही थी, मतलब लालच देवै थी, मन्ने कोनी जरूरत है। जो बरती हूँ, मन्ने खाणा ए कोनी, तो मैं के करूँगी? के करूँ चूरमा पे? बोली, तू क्यों नाटी? हाँ। मैं खा लूंगी, हाँ। मेरी खातिर ले ले। मन्ने भूख लगी। तो बेबे वा मांगण लगी, उसने दिया कोनी। हाँ। अर न्यू बोली, ना बेटी, तेरी खातिर ले आई, मैं तो खांदे तो दे दूंगी। हाँ। तो बेबे वा वापिस लेगी। हाँ। वापिस लेगी नी, उसकी माँ का छो उठ गया करड़ा। हाँ। न्यू बोली उसका बाबू ने, या छोरी नी अपणे काम की कोनी। हाँ। इसने छोड़्या किते। हाँ। बोल्या, बता, घरां धन आया हुआ, हाँ। उल्टा कर दिया, या के छोरी होई म्हारी? हाँ। हम तो वे गरीबी में मरां हां। हाँ। कम तै कम वो सोने का टका आ जे, सुथरी रोटी खा ल्यां रे, हाँ। सुथरा काम चल जे। तो बेबे, हाँ, वो तो फेर न्यू बोले, ना बावली, न्यू नी छोड़्या ना छोरी ने। हाँ। अरे, या तो घर की लक्ष्मी है अपणी। ऐसे छोड़ देगी तो तेरे घर के बचेगा फिर? के बचेगा? तो बेबे वा मानी ए कोनी। बोले, ना, मैं तो इसने रखूं ए कोनी। हाँ। अर तू, हाँ, छोड़्या, कित्ते छोड़्या? बोला, के छोड़ के आऊं? बोला, तू कित्ते छोड़्या मेरे लेखे से। तो चाल पड़्या बेबे बन में। हाँ। चाल पड़्या तो दूर सी छोड़ आया। हाँ। छोड़ आया तो बेबे उड़ै राजा का लड़का था अर उसने श्राप मिल रहा था। हाँ। अर बेबे उसका कोढ़ लाग रहा था अर उड़ै बैठा बैठा अपने, न्यू बैठा अपने भक्ति करै था। हाँ। तो न्यू बोली, हाँ भाई, तू कौन सै? हाँ। बोला, बेबे, मैं तो न्यू न्यू सूं, हाँ। मैं तो कोढ़ लाग रहा सै। हाँ। अरे बोले, बेबे, तू कौन? बोले, मैं तो न्यू न्यू, मेरी माँ ने काढ दी। बोले, बेबे, मैं रोटी खाऊं, तू भी खा लिए। हाँ। तू भी रह ले आड़े। हाँ। तो बेबे एकादशी आई फेर। एकादशी आई। एकादशी, बड़ी एकादशी आई बेबे माँ की। हाँ। न्यू बोली, मैं तो बरती रहा करूं भाई, मन्ने तो तालाब चाहिए, नहाण नै पाणी चाहिए, हाँ। सारी चीज चाहिए। हाँ। न्यू बोले, बेबे, मैं तो कित ल्याऊं? तू एक काम कर, दूर सी एक तालाब है। हाँ। अर तू एक डाली तोड़ ले किसी चीज की। हाँ। और डाली नै घिसड़ांदी बिक जी। हाँ। वो तो तन्ने मैं पाऊं कोनी, या बन सै। हाँ। अर रास्ता भूल जाएगी तू। अर फेर रास्ता भूल जाएगी तो तन्ने दिक्कत हो जाएगी। दिक्कत हो जाएगी। तू एक डाली तोड़ ले, उसने घिसड़ांदी ले जी, हाँ। फिर पछाण हो जाएगी। पछाण हो जाएगी। अर हाँ, नहा के फेर उसे राह उठी आ जी। हाँ, वो राजा कभी स्याणा था जीजी। हाँ, बोला, ठीक सै भाई, वा चली गई बेबे। अपणा एक उसका लोटा धरया था, वो लेगी, अर तोड़ के डाली सी, खुरदरी सी कोई, हाँ। अर वा घिसड़ांदी गई बेबे दूर की दूर। वा लाइन सी, मतलब, राही सी पड़ हाँ, गई। राही सी पड़ गई। हाँ, पछाण होगी। पछाण होगी। अर नहा के नै बेबे वा, फेर अपणे नहा न्हू के नै वा तो बेबे ओड़ै कर राम के नां लिए, ग्यारस की कहाणी सुणी। तो बेबे वा ग्यारस माता फेर आगी। हाँ। फेर आगी तो फेर वो ल्याई चूरमा का पिंडा हाँ। अर सोने का टका। तो बोली, ले बेटी खा ले, क्यों भूखी मरै है? हाँ। न्यू बोली, तू न्यू बता, मेरी क्यों दुश्मन हो रही है? हाँ। मैं बरती इस चूरमा की काढोड़ी तो मेरी माँ ने काढ दी, वो बन में आगी, तू बन में फेर मेरे पाछे आगी। इब कित कर देगी? इब कित जाऊंगी मैं, तू न्यू बता। अर इब किते ठिकाणा कोनी, मैं तो एक उड़ै वो श्राप मिल्योड़ा है। हाँ। अर उसके धोरै सूं, मन्ने तो किते ठिकाणा ही कोनी, न्यू बता मैं कड़ै जाऊं। तो फिर न्यू बोली, बेटी, तू एक काम कर। हाँ। बोल्या, ओड़ै मेरा भाई रह, मैं तो उसके धोरै जाऊंगी। बोल्या, वो भाई कोनी तेरा, हाँ। तेरा वो आदमी बणेगा। हाँ। अर उसकी तू सेवा करया कर। न्यू बोली, हाँ। उसा कोढ़ लाग्या पड़्या, वो के मेरा आदमी है? हाँ। मेरा कोनी आदमी उदमी है वो। हाँ, उसके धोरै मैं कोनी ब्याह कराऊं। ना बेटी, तेरा ए आदमी है, तू एक काम करिए। आज तू ग्यारस की बरती है। हाँ। अर इसमें तै एक लोटा पाणी का भर लीजिए। हाँ। अर वो लोटा है नी, हाँ। वो जल उसके ऊपर छिड़क दिए। हाँ। तो बेबे उसने तो लड़का के ऊपर छिड़क दिया जाके ना। हाँ। बेबे तो ऐसा सुंदर हो गया, राजा का लड़का तो था ये। हाँ, झड़ गया कोढ़। सारा कोढ़ उसका श्राप था, सारा उतर गया। ग्यारस माता ने सारा ले लिया। ले लिया तो बेबे वो तो इतना सुंदर छोरा हो गया। हाँ। हो गया तो बेबे उनने फिर अपना उड़ै घर बणा लिया। अर बेबे उड़ै रहण लग गए, ब्याह कर लिया। हाँ। ब्याह कर लिया तो बेबे बालक बच्चे भी हो गए। तो फिर वा कहण लगी लड़की, हाँ। बोली, मन्नै कई साल हो गए बरती रहंदी नै। हाँ। अर मैं तो नी उधापण करूंगी। न्यू बोल्या, कर ले फिर, क्यां की कमी है अपने तो? हाँ। मौज सै सब क्यां की। हाँ, तो बेबे अपने, हाँ, अपना बेबे खूब करके तैयारी तूरी। अर बेबे सारी चीज ब्राह्मण अर बेबे खूब मौज हो रही। अपने एकादशी का उधापण करे। हाँ। तो उधापण करे, तो बेबे एक लुगाई थी, उसकै सात छोरी थी। हाँ। उसकी सातू छोरी ब्याह दी। हाँ। अर वा उसकी माँ धोरै आगी, जो काढ़ी थी। हाँ। न्यू बोली, ए, मन्नै तो सातू छोरी ब्याह दी हुई। अर मेरा तो भाई जी कोनी लाग्या, मैं तो ज्यां तै तेरे धोरै आगी थोड़ा सा। हाँ। मन खुश करने खातर। हाँ। तो बेबे उसके मन में आई, हाँ, इसने तो सात छोरी ब्याह दी, अर तेरे तो एक थी, तन्नै तो वाए काढ़ दी। हाँ। तो बेबे उसका कसूता दुख हो गया मन में। ऐसा तो है। हाँ, हाँ, ऐसा तो बेबे गलत काम करा नी, तो भीतर में घंटी बाजे जाएगी। हाँ। अक मन्नै यो करया है। अर दूसरा के का ताक लाए तो मन पाव जो। हाँ। तो बेबे फिर उसके मन में बेबे दुख सा होया, अक छोरी तो टोहणी चाहिए। तो वे उसके बाबू नै न्यू बोली, तू न्यू कर, अपनी छोरी नै टोह ल्या किते। न्यू बोल्या, कित टोह ल्याऊं? इब के बैठी है, वा तो छोड़ आ, मैं तो बना में खा ल्यूंगी जिनौरां नै। हाँ। बतेरे शेर बघेरे, बोल्या, के कुछ भी कोनी था, मैं तो छोड़ आया। बोल्या, ना, टोह ल्या। बेबे, ले नहीं मानती तो टोह आऊंगा, इब के पावै। हाँ, इब के पावै। वो बेचारा डरदा के करे? चल पड़्या। चल पड़्या तो बेबे जड़ै छोड़ के आया था नी। हाँ। उड़ै बेबे जंगल पड़्या था, अर बेबे उड़ै तो जंगल में मंगल हो रहा। हाँ। बहुत बढ़िया महल बण रहा राजा का। अर बेबे खूब और भंडारा होण लाग रहा। हाँ। मैं सोची, आड़ै तो कुछ भी कोनी था। अर आड़ै तो ये पाछे तो भगवान, आछे तो राजा बरगे मकान बण रहे। अर खूब भंडारा चल रहा, आड़ै तो कोई बड़ा ए राजा पावैगा। हाँ। तो फिर उसने सोची, ले भंडारा तो खा लूं मैं। हाँ। और तो किमें देखी जाएगी, पाछे देखूंगा। तो फिर वो जीमण लग गया। जीमण लग गया, अर वा छोरी जिमावै। हाँ। अर बेबे वा साड़ी सूड़ी में, अर बेबे खूब राणी का भेष में थी वा तो। हाँ। कोई पछाण में आई उसको तो। खुआ के न्यू चली गई, फिर वा रोई भीतर जाके ना। हाँ। वो राजा न्यू बोल्या, तू इब क्यों रोई? हाँ। ये तो सब क्यां की मौज हो रही है, हाँ। उधापण भी होण लाग रहा है, अर तू क्यों रोई? बोल्या, मैं के रोई? वो दे मेरा बाबू बैठा, मैं पिछाणी भी कोनी। हाँ। अर रोटी खाण लाग रहा। चल बोल्या, रोटी तो खा लेण दे। हाँ। तू न्यू कर। जान पहचान कर लिए। वे ये साड़ी तो ले बदल। और जो पहर के आई थी नी, वे कपड़े पहर के उसके आगै को जा। तो बेबे वो साड़ी तो, गहने गुहने काढ़ दिए, साड़ी काढ़ दी, हाँ। और वो कपड़े पहर के गई उसके पापा आगै, उसके पापा छाड़ मारी, न्यू बोल्या, बेटी। हाँ। न्यू बोल्या, मैं कोनी तेरी बेटी बैठी। हाँ। बेटी तो तेरी उदने मर गई थी, तू मन्नै आड़ै बण में छोड़ गया था। हाँ। न्यू बोल्या, बेटी, मन्नै माफ कर दे, मेरे बस की बात कोनी थी, मैं भी मजबूर था। चाची को। हाँ। मैं भी मजबूर था। तो बेबे, बोल्या, ठीक सै, कर दिया माफ। हाँ। चाल बेटी, बोल्या, अपणे घरां चाल। बोल्या, किसा घर? हाँ। मेरा तो यो है घर। हाँ। सब क्यां की मौज हो रही है, मेरा कोई घर घर नहीं। तो बोल्या, बेबे, कोनी मानी, फिर कोनी गई, वो चल्या गया उल्टा। हाँ। चल्या गया तो बेबे बताण लाग्या अपणी लुगाई नै। हाँ। न्यू बोल्या, ओड़ै तो है नी, जंगल में मंगल हो रहा है। और खूब तेरी बेटी तो जमा राणी बन रही है, राजा कै शादी हो रही है। हाँ। और वा कोनी आई, नाटगी, न्यू बोली, मैं कोनी आंदी। मेरा तो यो ही घर सै। अर तन्नै चालणा तो तू चाल। हाँ। जीम आइए। हाँ। तो वे चल पड़ी वा भी। हाँ। जीमण के मारी तो, हाँ, पिंड की मारी छोरी छोड़ दी थी। हाँ, तो वे चाल पड़ी। चाल पड़ी तो न्यू बोली, बेबे वा भी लागी जीमण। हाँ। न्यू बोली, बेटी, मन्नै माफ कर दे। न्यू बोली, ना, माफ कोनी करूं। मेरे बाबू की तो मजबूरी थी छोड़ना, हाँ। तन्नै मैं छुटवाई थी, तन्नै, हाँ, माफ कोनी करूं मैं, कदे भी नहीं करूं। जो अपनी घर की लक्ष्मी नै बाहर कर दे, हाँ, उसनै के माफ कर दूं, न्यू बता, मैं कै आंगल की थी तन्नै काढी जद। हैं? अर ग्यास माता का आओ था उसमें, तै क्यों लालच में आई? हाँ। टका खातर। तेरे क्यां की कमी थी? ग्यास माता देणा था तो फेर भी दे दे ना म्हारै। इब ठाट कर दिए मेरे सब क्यां के। अर मन्नै राखै तो मन्नै जद भी ठाट कर दे। मेरा तो यो ही तो घर है, मेरा यो ही भगवान है। हाँ। अर मेरी ग्यास माता नै ठूठी है। अर इसी ग्यास माता सब कै ठूठियो। अर बेबे, घणा अहंकार नहीं करना चाहिए, घणा घमंड नहीं करना चाहिए क्यां का भी, ना धन का करो, ना औलाद का करो, ना शरीर का करो, बेबे घमंड कोई टूट जे नहीं बेरा। अर बेबे छोरियां नै कदी ना करो। अर छोरी तो बेबे लक्ष्मी समान, लक्ष्मी हो घर की, मानने तो कोई। अर राम राम बेबे सारी बाहणां नै। हमारी हाथ जोड़ के राम राम। राम राम जी। अर बेबे सुण के आगे बढ़ाइयो।